ए नौटंकी, आखिर तू हवे के? गरीब के नायक, चोर खाती खलनायक। नाम है सनी। कमिश्नर के बदला हमार भाई के बचा के हमरा हवाले कैले रहते त रुपया से तोरा के तौल देले रहती। पैसा कोठा पर कच्छी खोले वाली कमाले। इतना कड़ा पैदाइशी है। आई लाइक यू, बहुत पसंद आइले तू। हम कोनो हीरोइन ना है जे आप पसंद करी। औलाद हैं कहे कि एक बाप के औलाद हैं। अब तोरा का लगा था ये लोग 10-10 को बाप बाड़े का? हम तो हर ना है कि उनका भातार लोग के गिनती गिनाई। कम बोल ना तो पंख कटा जाई। अब अहीं ले चिड़िया मार के औलाद पैदा नहीं खे भइल जौन हमार नो भी काट सके। तोरा करेजा में दम बा ते हमरा साथ काम कर, जिंदगी भर ऐस करबे। गुलामी हम खाली अपना माई बाप के करेनी, दुनिया खातिर बादशाह हैं। एगो जंगल में 2 गो शेर ना रह सकेला।